संगत सचो सतनाम। अगे तव्हांखे संगत खे ॿुधाईंदा आयासीं त धर्म कर्म गादी जे बारे में हेॾो होॾो। अॼु तव्हांखे ॿुधायां थो साईं सतराम दास ॼम ते ॼाम कीअं साबित थिया। जॾहिं साईं सतराम दास साहिबु इन धरती ते अवतार वरितो त 3 ॾींहं थञ न वरितियूं, 3 ॾींहं पूरा। टे ॾींहं माई दाई माई साईं खोताराम साहिबु ॾे वई आहे। उनखे चऊं साईं बालिक तव्हांजो, हुन महिल त नालो न रखियलु साईं जो, बालिक तव्हांजो थञ नथो वठे। साईं सतराम दास घर आया, अंतर ध्यान थी विया। अंतर ध्यान थिए खां पोइ सभु सम्झी विया। पोइ साईं सतराम दास खे साईं खोताराम साहिबु कन में नाम जो दान ॾेई चवनि पिया, नाम जी शक्ति ॿुधाईंदा। मां तव्हांखे नाम जी शक्ति ॿुधायां थो। नाम जो दान ॾेई करे चवनि था त असांखे सॼी सूझी पइजी वई आहे त तव्हांखे जनम में महाभगत हुया, महातपस्वी भॻवान जा प्यारा भगत हुआ। कंहिं इच्छा जे कारण तव्हांजो हिन घर में जनम थियो आहे, पर हे बि परमात्मा जो दर आहे। हिते तव्हांखे विकार न वरता। विकार जो मतिलबु जेके आहिनि मोह माया, उहे तव्हांखे ईअं कोन वरता लालच लोभ माण्हुनि खे ठगनि फुरण वारो। तव्हां हिते रही। पोइ साईं सतराम दास उहो जीअं ई नाम साईं जो मिलियो न, नाम जो मतिलबु इहो आहे इंसान धर्म अर्थ काम मोक्ष ते हले। नाम जो मतिलबु इहो हूंदो आहे त सुठो इंसान थिए, सतगुरुनि जी शरण में वञे खां पोइ सुठो थिए, कूड़ कपट ठगी पाप द्वेष को। उहो नाम वठी त साईं जन थञ वरिती। साईं बारूराम घोटकियाला चवंदा हुआ त सिंध में साईं सतराम, पंजाब में गुरु नानक, ॿई ॼम ते ॼाम। ऐं कई संत इन ॻाल्हि खे मञी विया त भई ॼम ते ॼाम आहिनि। उन्हनि जा मिसाल आहिनि। ॻाल्हि आई नाम जी शक्ति ते बि, अवतार ते बि। अवतार संतनि में ईंदा आहिनि। अवतार जीअं राम कृष्ण, इहे अवतार थिया आहिनि भॻवान जा। नर नारायण, दत्तात्रेय, इहे अवतार थिया आहिनि। ईअं संतनि में बि अवतार ईंदा आहिनि। के संत 9 कला सां ईंदा आहिनि, के 11 सां, के 7 सां। पोइ हर को पंहिंजी कला सां ईंदो आहे। कलाऊं आहिनि, हर को पंहिंजी शक्ति सां ईंदो आहे। गुरु रामानंद महाराज, कबीर साहिब ऐं रविदास जा गुरु थिया आहिनि। पोइ उहे एॾा महान संत हुया। हुनजा 11 शिष्य हुया, जंहिंमें 2 ज़ाहिर थिया। जीअं साईं सतराम दास जा बि कई शिष्य हुया। पोइ साईं कंवरराम दास थियो, पोइ रामानंद महाराज जॾहिं परलोक पधारनि पिया, पोइ पंहिंजे शिष्यनि खे चई विया त जॾहिं मां गुज़ारे वञुमि, मुंहिंजा प्राण त्याग पा, उन महिल आसमान में विमान ईंदो, घिंट घड़ियाल वहींदा, वॾा शंख थींदा, नाद थींदा। जंहिं महिल गुज़ारे विया कुझु न थियो। कबीर साहिबु अंतर ध्यान थी विया। अंतर ध्यान थी करे चऊं तुंहिंजो गुरु त महान हो, इहो छो थियो? त उन्हनि खे अंदर में गुरु खे ॾिठऊं त सूफ़ में कीअं थियो बीठो आहे। सूफ़ वठी करे उहो कटियऊं त गुरु खे चऊं त हे छा आहे? चए भेणा प्राण त्यागन महिल ईश्वर जो ध्यानु कोन आयो, खाइण ते रू थियो, इन करे सूफ़ में कीअं थियो। हाणे चए फलाणो मंत्र पढ़ त मां जी उधार थिए। पोइ उधार थियो, मंत्र पढ़ियऊं, हुननि जो शरीर उहो छुटो कीमे वारो। पोइ आसमान में घिंट घड़ियाल वॼण लॻा, विमान आयो। मिसाल जी ॻाल्हि चवण जो मक़सदु संतनि जी वॾी महिमा आहे। काथे शिष्य ज़ाहिर थींदा आहिनि, काथे गुरु। साईं सतराम दास गुरु अहिड़ा हुजनि, शिष्य अहिड़ा हुजनि, कंवर जहिड़ा हुजनि। ॾींदो सॾ में सॾ अथव। इहो इन ते बि ॻाल्हि ईंदी त साईं सतराम दास ॼम ते ॼाम हुया ऐं पंहिंजी कला सां पुॼंदा हुआ। भाई रामन साईं सतराम दास जो शेवक थियो आहे। उन भाई रामन साईं सतराम उमर जो सरहद, घोटकी जो वरी सरहद आहे, मीरपुर जो घोटकी जे विच में सरहद शहर आहे। उन सां गॾु अॻे उमर चवंदा, हाणे सरहद चवंदा आहिनि। उते जो शेवादारी हो भाई रामन जो। उनजूं खोड़ कथाऊं आहिनि। उहो एॾो चंचल हुयो, एॾो खिलमरायो। साईं सतराम दास जे मस्तक में मणी जे करे, साईं जी शक्ति जे करे कोई साईं जेको बीहंदो न हो, ॻाल्हाईंदो न हो। पर उहो एॾो चंचल हो, साईं जन सां मज़ाक कंदो। पोइ उहो हिकिड़ी कंहिं प्रेमी भरी ॾिनसि उमर ड्रेगो ते राजगी साहिब दरबार जी शेवा में खणी वञजांइ। हाणे हुनखे अहंकार पैदा थी वियो। अहंकार जे उनखे पैदा थियो त उन अहंकार में चवणु लॻो अहिड़ो कोई साईं जो शिष्य न हूंदो जेको एॾी वॾी भरी पंधु खणी हलंदो। की सवारियूं कोन्हूं, पंधु हुयूं, झंग हुया, रोड ते पोठ हुया। त अहंकार में हिनखे उन बुख लॻी त सचे साईं खे यादि कई। सचा सतराम
मिंट ॿ सरसी करे ॿियो दफ़ो चई सचा सतराम, 2-3 मिंट तरसी वरी साईं चई सचा सतराम। जीअं 3 दफ़े सचा सतराम चई साईं जन अॻो अची प्रगट थियसि। हिते साईं जन खे हुज में चवंदो पिया हुजे तो हुयो न, चए सचा साईं हे 3 सॾ ते आया हो। भाई रामन चयुसि साईं सतराम दास चयुसि भाई रामन पहिरें सॾ ते मां संगत में वेठो हुउमि, बैठक में संगत वेठी, उन महिल तूं सॾ कयो, मां घर में हुउमि, ध्याले मां खे चयुमि रोटी पाणी ॾे, रामन खे बुख लॻी आहे, उन बि लॻी अथसि, एसिते तुंहिंजो ॿियो सॾ थियो, 3 सॾ ते तो जॻो आयो आहे। त अहंकार में साईं सतराम दास खे चवंदा साईं तव्हांजा शिष्य घणा थिया हूंदा, पर रामन जहिड़ो न थियो हूंदो जो एॾी वॾी भरी खणी करे पंहिंजो पंध अचे। साईं सतराम दास चयो तो जहिड़ो शिष्य न थियो, सतराम जहिड़ो गुरू ई न मिलंदो जेको 3 सॾ में अची तोसां साईं साणी थिए, ॾींदो सॾ में सॾ अथव सचो सतराम। उहो 3 दफ़ा बि तॾहिं थिया जो साईं जन उते रोटी पाणी खई, न त 3 सॾ ते न ॿिए ते ई पुॼी वञनि सा। चवण जो मक़सदु उहे ॼमदे ॼाम हुया, पाण करम मां सां ईंदा, पाण करम मां सां वेंदा। जॾहिं प्राण त्यागियाऊं उन ॾींहुं बि ईअं साईं कंवरराम खे उन मां तव्हांखे कथा ॿुधाई। सो संतनि जी महिमा तमामु घणी आहे। भाई रामन जा खोड़ मिसाल आहिनि। साईं समानाराम बि ईअं छुल वारा साईं सतराम दास जा जोड़ी वाला आया, उहे बि उन्हनि जी बि कथा तव्हांखे ॿुधायां त उन्हनि अमा सतोरी खे वचन कयो। अमा सतोरी बाई साईं सतराम दास जी वधी थी, जंहिंजी औलाद हाणे अमरावती में रहंदी आहे। अबा सीरूराम अबा आत्माराम असांजा ॾाॾा बि थियनि, साईं भॻवान दास जा सौट बि थियनि, मसात बि थियनि। उन्हनि जी औलाद अनूप कुमार, अरुण कुमार, ॿिया चाचा आत्माराम जी औलाद रहंदी आहे, थोरा नाला हुनजा मूंखे ज़हन ते न आहिनि, माफ़ी ॾींदा। पोइ उनखे साईं समानाराम वचन ॾिनो, जंहिंमहिल तूं यादि कंदी उन महिल मां अची वेंदुमि। हिकु दफ़ो साईं सतराम दास सां रोटी खाधी उथी मच्छी ऐं दाल चाढ़ियऊं, हेॾो सॾ कयूं त साईं सतराम दास खे चवणु लॻी जेकॾहिं दादा समाणो हिते हुजे हा त इहा भाई चांडूराम मूंखे ॻाल्हि कई, उनखे मां सदोरी पाण ॻाल्हि कई। चई जीअं वेठी पोयो छापी ॾिनासि पुठी ते, ईअं ई वेठे वेठे सॾ खे चई अब पा रोटी पा। चए कंहिं महिल आया वेदा? चए छोरी हाणे जे यादि कई, चयो समाणो हुजे अची वियुमि। एॾी करामा जा धणी, ठुल में ठुल, जेकाबाद ज़िले में ठुल आहे, कांदकोट ऐं जेकाबाद जो ॿियो रस्तो ईंदो आहे होॾो। साईं समानाराम में सभु संत श्रोमणी थिया आहिनि। साईं राजाराम साहिबु पाण पंहिंजे मुखारवंत चवंदा असां वटि हिन दर में साईं चांदूराम साहिबु, पूज माता साहिबु हासी बाई, चांदूराम साहिबु घोटकी वारा सखी, साईं सतराम दास इहे 3 उॾारी जा मालिक आहिनि, जमदे जाम। सभु संत शक्ति सां आया, हर कंहिंजी पंहिंजी रहणी कहणी आहे। ईअं ई साईं सतराम नालो दुखनि नास ईअं न पियो आहे, उहे कर्म करे विया। जीअं राम जो नालो ररे अखर सां रोग मिटनि था, ममे सां मोक्ष, ईअं सतराम नालो बि ईअं न आहे। उहो बि उन्हनि उहे कर्म कया जहिड़ा रामचंद्र महाराज कया, उन्हनि कर्म कया। नाम खे वॾी शक्ति आहे, नाम में वॾी ताक़त आहे। नाम इंसान खे जपींदो रहे न, नाम जेको तव्हांखे मिलियो आहे उहो तव्हां जपींदा रहो, तव्हां हर पाप कूड़ कपट को पाप कूड़ कपट को भॼणो आहे, ठगी न करणी आहे कंहिं सां। हिला अर्थ सां तव्हां धर्म अर्चित करे सघो था। आचार्य चाणक्य चए थो अर्थ सां करो, सचाई सां, कूड़ ठगी सां न। संगत संतनि जूं ॻाल्हियूं खोड़ आहिनि। अॼु एतिरो ई इहा ई ॻाल्हि साईं सतराम दास जी जमदे जाम जी बि निशानी थी वई, ऐं भाई रामन जी बि कथा थी वई, कीअं सॾ में सॾिनो, साईं बाबल साईं जी बि थी वई। ॿियूं बि कथाऊं खोड़ आहिनि, संगत खे ॿुधई पियो। घणा माण्हू चवंदा आहिनि, हिकिड़ो माण्हू चए पियो त साईं तोखे जन इज़त बख़्शी आहे, उनजे ख़िलाफ़ मां कंहिंजे ख़िलाफ़ कोन ॻाल्हाईंदो, इज़त मूंखे सचे सतराम बख़्शी आहे, मूंखे सचे सतराम जी इज़त खपे। ॿियनि वारी इज़त छा कंदुमि, मूंखे त ओॾे वञिणो आहे न, मूंखे ओॾे वञिणो आहे सतराम पुरी, इन करे मूंखे जेकी सचो सतराम इज़त ॾींदो न थोरी घणी, उहा ई घणी आहे। मां घणी चई इज़त जे चकर में पाप न कंदुमि, कूड़ न कंदुमि, छो करां? जेको सच आहे उहो मां तव्हांखे ॿुधायां थो। मां बाबा जो संग कयो आहे, बाबा साईं भॻवान दास जो संग कयो आहे, मां ॿियनि संतनि जो बि संग कयो आहे। छो जेके नाकारी सोच वारा माण्हू हो, तव्हांखे साईं वधाईंदो, सदाईं ख़ुशि हुजो, तव्हां ई आबाद हुजो, असांजे लाइ अरदास कजो त असां ई आबाद हुजो। सचो सतराम सदाईं ख़ुशि।